मां तो वरी बि माफ़ी वठण आयो आहियां। मां कसूरवार आहियां, लाशक मूंखां ग़लतियूं थियूं आहिनि, पर मां तोखे दिल सां चाहियां थो। मेहरबानी। वरी बि तंज़। मेहरबानी मनियम न, तंज़ कीअं समझी? अंदाज़ में तंज़ जी तलवार चमकंदे महसूस कयां। कामरान जी हिकु ॻाल्हि चवां? हिकु ॻाल्हि न, 100 ॻाल्हियूं चओ अखियुनि ते। मूं त ॿिया सभु कम छॾे ॾिना आहिनि, सिर्फ़ु तुंहिंजे करे। कहिड़ा कम? जेकी बुरा सम्झा पिया वञनि। मूं त पोइ बि ज़हर जो ढुक पीतो आहे। ज़हर जो ढुक? प्रोफेसर हफ़ीज़ खे माफ़ करणु ज़हर जो ढुक पीअणु बराबरि आहे। छा कयो आहे सर हफ़ीज़? इहो सुवाल घटि में घटि तूं मूंखां न पुछ। जॾहिं दरगुज़र कयमि त बसि सभु ख़तमु। तूं ॿुधाए बसि। छा ॿुधायईं? सवेरे कुझु तो चवण पिए चाहियो। मूं इहो पिए चयो त जेसीं ताईं दिलि लॻाए तूं MA नथो करी, तेसीं ताईं तूं मुंहिंजे लाइ सोचे बि नथो सघीं। ॿियो जेको शर्त रख, मूंखे क़बूल आहे, पर इहा MA अंग्रेज़ी मूंखां ज़ोर आहे। घणी कोशिशि कयां थो, पर हर फेल। सम्झ खां ॿाहिरि आहे। मुंहिंजो इहो ई शर्त आहे, जेकॾहिं तूं इहो पूरो न कयो त मां तुंहिंजी कॾहिं बि न थींदसि। मूं कंहिं बि क़िस्म जी दौलत जो शर्त नाहे विधो, सिर्फ़ु इल्म जो शर्त विधो आहे। मञा थो, पर इहो शर्त न रख प्लीज़ मारिया। मां प्यार थो कयां तोसां। जेकॾहिं तो न मञो न, मां कुझु बि करे सघां थो। मां उन्हनि छोकिरियुनि मां न आहियां जेके सोन, दौलत, गाॾी ऐं ज़ाहिरी चमक जे पोयां पंहिंजी इज़त बि दाव ते लॻाए छॾींदियूं आहिनि। ओके, अन जो मुंहुं झंड ॾे ऐं तुंहिंजो मुंहुं मूं ॾे। धमकी न ॾे, हलियो वञ हितां।